अस्सलामुअलैकुम, मैं हूँ वरीशा परवेज और आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल ऑल इन वन। जैसा कि भारत और उसके जो प्राइम मिनिस्टर जो कि चाय वाला है और जो है वो हिंदुत्व पॉलिसी का पैरोकार है, हिंदुत्व नजरिए का पैरोकार है, जो कि मुसलमानों का कट्टर दुश्मन है। वो ना सिर्फ ये कि अपने मुल्क में दूसरों के मुल्क में बल्कि अपने मुल्क में भी लोगों को मरवाता है, सिर्फ इसलिए कि उसकी सीट जो है वो बच जाए और उसको जो है वो इसी बहाने जो है वो फौजियों को अपने मरवाता है कि भाई हमें किसी तरीके से वोट मिल जाए और मेरी सीट जो है वो पक्की हो जाए। तो मैं बात कर रही हूँ भारत की और नरेंद्र मोदी जो गुजरात का कसाई है उसकी। तो वो उसने जो है वो फिर से जिस जिस घटियापन की हम उम्मीद उससे कर सकते थे वही घटियापन उसने किया है और पाकिस्तान पर रात गए बुज़दिलाना हमला किया है। और वो हमला किया है जिसका मुंह तोड़ जवाब हमारी पाक फौज ने दिया है, लेकिन अभी जवाब नहीं मिला। अभी तुम्हें सिर्फ जो है ट्रेलर दिखाया है कि 5 तुम्हारे जहाज जो है वो हमने गिरा दिए और जो हम पर नापाक अज़ाइम तुमने जो है वो तुम्हारे थे कि 5 जगहों 5 टारगेट तुमने जो सेट किए हुए थे कि इसके अलावा भी जो तुमने मिसाइल हम पर दागे, जो हमें जानी नुकसान पहुंचाया, जिसमें जो है वो हमारे लोग शहीद हुए, जो कि 36 जो है वो लोग शहीद हो चुके हैं और मुताद्दिद जो है वो जख्मी हैं। तो हम इसका जवाब तुम्हें भरपूर मिलेगा इंशाल्लाह। और जो हमें पहले से हमारे जो मजहब ने हमें बताया है कि हम जो है वो गजवा हिंद जीतेंगे, उसकी तरफ हम हमारे लिए तुमने एक कदम बढ़ा दिया कि हम गजवा हिंद की तरफ शायद जा रहे हैं। और अब देखना ये है कि पाकिस्तान इस चीज का क्या जवाब देता है। इंडिया ने एक बहुत ही रात के अंधेरे में ये कार्रवाई करके दिखा दिया है कि वो एक बुज़दिल कौम है और एक बुज़दिल इंसान। मैं कौम की बल्कि शायद कौम भी क्या ही करे जब एक गुजरात का कसाई, एक जो है वो हिंदुत्व आइडियोलॉजी वाला बंदा उन पे मुसल्लत किया हुआ है और जो कि अपने ही लोगों को मरवाता है, अपने ही फौजियों को मरवाता है ताकि उसकी सीट जो है वो मुकम्मल जो है वो सीट पर बराजमान हो सके और रह सके और लोगों पर हुकूमत कर सके। इस वजह से वो जो है अपने ही लोगों पर जो है वो जंग मुसल्लत करने की और हम पर भी जंग मुसल्लत करने की कोशिश कर रहा है। लेकिन अगर तुम जंग के लिए मतलब जंग हम पे मुसल्लत करते हो तो इसके जिम्मेदार जो है वो सिर्फ तुम होगे। जो कि तुमने किया है उसका हिसाब जो है वो हम सूद समेत तुम्हें वापस करेंगे इंशाल्लाह। 5 तुम्हारे जो जहाज हैं वो हमने गिराए और राफेल इनका जो जिसके लिए मोदी अगेन बहुत ज्यादा बढ़ के मारता था कि हम जो है वो 2019 में जब इन्होंने हम पर हमला करने की कोशिश की और फिर हमने नरेंद्र क्या नाम है वो अभिनंदन जो कि चाय पीने आया था और उसको हमने चाय के साथ जो है वो उसकी और भी हमारे मुल्क ने और हमारी कौम ने उसके खातिर तवाज़ो की, जो कि पाक फौज ने फिर उसको बचाया। जो उसको लित्तड़ थप्पड़ पड़े और जिसपे अब जो है वो मूवीज भी बनाई जा रही हैं और जो है वो उसको हीरो दिखाया जा रहा है। इंडियन मीडिया जो है उसको हीरो बताने की कोशिश कर रहा है। तो जब वो आया था और उसने ये चीज करने की कोशिश की थी और उसका तैयारा गिरा दिया था हमने, तो उस वक्त गोदी ने जो मोदी है जो गुजरात का कसाई है जो कि हिंदुत्व आइडियोलॉजी का पैरोकार बंदा है, जो कि घटिया तरीन इंसान है, उसने जो है वो बोला उसको। मैं तो समझती हूँ कि सीधा सीधा जो मोदी है ना उसको जब पाक और हिंद की जंग होगी ना तो उसको घसीटते हुए लेकर आना है और उसको 3-4 मतलब हर बंदे को इजाजत देनी चाहिए, हर कौम के फर्द को इजाजत देनी चाहिए उस नरेंद्र मोदी की चित्रोल करने की, उसको पीटने की, उसको उसकी औकात याद दिलाने की, उसको आसान आसान करके नहीं छोड़ना है उसको। उसके लिए जो है वो चीजों को तंग करके छोड़ना है, उसको जो है सही की उसकी चित्रोल करनी चाहिए उसको। जब ये हो ना, मैं चाहती हूँ कि वो नरेंद्र मोदी उस वक्त तक जिंदा हो ताकि उसको घसीटते हुए पाकिस्तान जो है वो लेकर आए और पाकिस्तान लाकर उसकी सही की जो है ना वो ठुकाई की जाए। हर बंदे को जो है वो होना चाहिए, हर बंदे को इजाजत मिलनी चाहिए, हर पाकिस्तान के बच्चे बच्चे को इजाजत मिलनी चाहिए कि इस नरेंद्र मोदी को जो है
وہ اس کی چھترول کرے. جتنی طبیعت سے ہم چھترول اس کی کریں گے اتنی تو ہم نے ابھینندن کی بھی نہیں کی. جتنی چھترول تمہارے اس مودی ہندوتوا آئیڈیالوجی کے پیروکار کی, جو کہ کشمیر میں بھی جو ہے وہ مسلمانوں کو مرواتا ہے, لوگوں پہ ظلم کرتا ہے, صرف ہندوؤں کو, اور اس میں بھی ذات پات پہ بلیف کرتا ہے کہ ذات اگر آپ کی نچلی طبقے کی ہے تو ان سے پوچھو کہ کس قسم کا ظالم اور جابر اور کس قسم کا گھٹیا ترین شخص ہے جس کو تم نے جو ہے وہ انڈیا کا پرائم منسٹر بنا کے تم نے اپنے قوم پر مسلط کیا ہوا ہے. اس کے بعد وہ جو ابھینندن ہے, میں ابھینندن کی بات کر رہی تھی, تو اس وقت اس نریندر مودی نے کہا تھا کہ ہمارے پاس اگر رافیل جیٹس ہوتے تو ہم پاکستان کا بھرپور جو ہے وہ جواب دیتے اور بھرپور مقابلہ کرتے. تو تمہارے اس رافیل طیاروں کو بھی ہم نے نیست و نابود کر کے تمہارے لیے وہاں پر عبرت کے لیے چھوڑ دیا ہے, جس کے لیے تم جو ہے وہ مرے جا رہے تھے کہ رافیل طیارے ہوتے تو ہم یہ کر دیتے وہ کر دیتے, اس کو بھی. لیکن ابھی تک ہمارا بدلہ پورا نہیں ہوا ہے. میں یہ ضرور اپنے جو ہے وہ فوجیوں سے اور اپنے حکومت سے یہ کہنا ضرور چاہوں گی کہ جیسے کہ اسلام میں حکم ہے کہ خون کا بدلہ خون ہونا چاہیے, ہمارے بچوں کو, ہمارے قوم کے لوگوں کو مارا انہوں نے, ان کے بھی لوگوں کو اسی طریقے سے مارا جائے. میں ادھر مسلمانی آبادی بہت زیادہ ہے, لیکن یہ جو انڈیا کے پیروکار ہیں, انڈیا کے جو گندے جو منسٹرز ہیں, جو گندی گندی زبان پاکستان کے لیے, ان پر جو ہے وہ میزائل داغا جائے, ان کو جو ہے نیست و نابود کیا جائے اور خون کا بدلہ جو ہے وہ خون سے لیا جائے, کیونکہ یہ اسی قابل ہے. یہ اتنا گھٹیا ترین شخص ہے کہ اپنی صرف حکومت بچانے کے لیے یہ اپنی عوام کو بھی جنگ میں جنگ کی دلدل میں جو ہے وہ گھسیڑ رہا ہے, اور صرف اس نے اس بات کا پہلگام واقعے کو بنیاد بنا کر, جس کا پاکستان نے ہمیشہ کہا کہ نیوٹرل سے جو ہے وہ اس کی انویسٹیگیشن کروائی جائے, نیوٹرل لوگوں سے جو ہے وہ تحقیقات کروا کے لوگوں کو کیفر کردار تک پہنچایا جائے, کیونکہ پاکستان اسلام کی بنیادوں پہ بنا تھا. تو اسلام میں ایک بندے کا قتل بھی پوری انسانیت کا قتل ہے. ہم کہیں پر بھی دہشت گردی کو سپورٹ نہیں کرتے. ہمارے لوگ جو اپنے لوگ ہیں وہ بھی دہشت گردی کا کئی بار شکار ہوئے ہیں, اور ہم نے جس طریقے سے دہشت گردی کے خلاف جنگ لڑی ہے, تمہارے اندر, تمہاری فوج کے اندر اتنا دم نہیں ہے کہ وہ دہشت گردی کا اس طریقے سے مقابلہ کر سکے جس طریقے سے ہماری فوج لڑی ہے. تو لیکن یہ بندہ کسی بھی طریقے سے کسی بھی رحم کا جو ہے وہ حقدار نہیں ہے. یہ مودی جو چائے والا ہے, جس نے وہ ابھینندن کو بھیجا تھا, اس کو بھی ہم نے چائے پلائی. لیکن مودی کو میں یہ ضرور جو ہے وہ بولنا چاہوں گی, یہ جو تم نے بھاڑے کے جو کرائے کے جو اپنے لوگ رکھے ہوئے, یہ چاہے وہ ارنب گوسوامی ہو یا پتہ نہیں وہ ایک بھوکتا رہتا ہے کتوں کی طرح, وہ بندہ جو ہے وہ اس کو بھی جو ہے ہم ضرور اس کو بھی عبرت کا نشان جو ہے وہ بنانا چاہیے. جس طریقے کی گھٹیا لینگویج وہ پاکستان کے لیے اور پاکستان کے آرمی چیف کے لیے, اور جو وہ بکواسیں کرتا ہے اپنے چینل پر بیٹھ کر, جو بکواس کرتا ہے, ارنب گوسوامی ہو یا چاہے وہ آپ کا وہ گورو آریہ ہو, ہاں اس بندے کا نام گورو آریہ, جس طریقے کی زبان وہ اپنا کیریکٹر شو کر رہا ہے, جس طریقے کے آپ لوگ ہیں جو صرف بھونک سکتے ہیں کتوں کی طرح, آپ صرف بھونک سکتے ہیں اور ہمارا کچھ نہیں بگاڑ سکتے. اور انشاءاللہ آپ کو آپ کی زبان میں ہر طریقے سے ہر فورم پہ آپ کو آپ کی زبان میں جواب ملے گا. اور اسی دعا کے ساتھ یہ پاکستان ہمیشہ قائم اور دائم رہے, اور قوم جو ہے وہ اپنی پاک فوج کے ساتھ ہے, اور انشاءاللہ جو ہے وہ پاک فوج کو بھی چاہیے کہ ان کا منہ توڑ جواب دینے کے ساتھ ساتھ جو کہ ان کے رافیل طیارے بھی اور 5 جو ان کے طیارے گرائے ہیں اس کے ساتھ ان کو جو ہے وہ جوابی حملہ بھی ان پر ہونا چاہیے, تاکہ ان کی عقل جو ہے وہ ٹھکانے آ سکے, اور تاکہ ان کو پتہ چل سکے کہ پاکستان پر جو ہے وہ پاکستان کوئی فلسطین نہیں ہے. اور جس کی بھی یہ سوچ ہے کہ وہ پاکستان کو اللہ نہ کرے فلسطین بنانے پر جو ہے وہ تلا ہوا ہے یا فلسطین سمجھ رہا ہے, تو اس کو یہ پتہ ہونا چاہیے کہ ہم ایک ایٹمی طاقت ہیں, اور ہم اینٹ کا جواب جو ہے وہ تمہیں پتھر سے دیں گے, اور تمہارے
मुंह पर मारेंगे, तुम्हारी हर वो चीज सूद समेत जो तुम पाकिस्तान पर जो है वो हमला कर रहे हो या हमारे सिविलियंस को निशाना बना रहे हो। जो तुम बढ़ के मार रहे थे, तुम्हारा जो गोदी मीडिया है वो बढ़ के मार रहा था कि हमने जो है वो पाकिस्तानी फौज पे हमला नहीं किया, हमने जो है वो अवाम पर हमला नहीं किया, बल्कि हमने जो है वो दहशतगर्दों के ठिकानों पर हमला किया है। तो तुम लोग वहां जाकर, तुम्हें तस्वीरें हम दिखाएं उन बच्चों की जो तुमने शहीद किए हैं, तो क्या वो दहशतगर्द थे जो तुमने शहीद किए हैं? नहीं थे वो दहशतगर्द, वो आम पाकिस्तानी थे, मासूम बच्चे थे जो तुमने शहीद किए। और तुम यही बुजदिलाना कार्रवाई कर सकते हो, लेकिन हम जो है वो इसका जवाब तुम्हें लाजमी देंगे और देना भी चाहिए। और जो लोग भी ये बोल रहे हैं कि हमने जो है वो मुंह तोड़ जवाब दे दिया है और हमने जो है वो चीजें इनको कर दी है, जो भी मिनिस्टर्स ये बोल रहे थे, मैं सुन रही थी कि अब जो है वो जब वो फिर से कोई हमला करेगा तो हम देखेंगे। जो हमारे पाकिस्तानी कुछ मिनिस्टर्स ने इस तरीके के स्टेटमेंट्स दिए हैं कि हमने जो है वो उनको जवाब दे दिया है और उन्होंने झंडे लहराने पर जो है वो मजबूर कर दिया। वो तो सही बात है कि झंडे लहरा दिए, उन्होंने अमन की तरफ जो है वो किया कि अमन हो गया है, हमने अपनी हार तस्लीम कर लिया उनके फौजियों ने, वो तो हो गया, लेकिन तैयारे गिराना जो है वो एक जवाब हो सकता है। उनको माली तौर पे हमने नुकसान पहुंचाया है, लेकिन जो हमारे इस्लाम में बात है कि एक खून का जवाब जो है वो खून से लिया जाए, तो वो जरूर होना चाहिए और उसका जवाब जरूर देना चाहिए। क्योंकि अगर इंटरनेशनल लॉस की वो भारत पाबंदी नहीं कर रहा, उनका जो वो घटिया चाय वाला नरेंद्र मोदी हिंदुत्व की आइडियोलॉजी का पैरोकार, वो बंदा अगर इस बात को बलाए ताक रखा हुआ है कि कोई इंटरनेशनल बॉर्डर्स की जो है वो उसने सारे लॉस तोड़ दिए, हमारे डैम्स में भी उसने हमला किया और उसका जवाब उसको भरपूर मिला, लेकिन हमने अभी सिर्फ जवाब दिए, हमने अभी हमला नहीं किया। जब तुम पर हमला करेंगे, और करना चाहिए हमला, इसको बिल्कुल आप अपने जहन में बिठा लें, जो भी मिनिस्टर्स हैं हमारे, कि हम हमला जरूर करेंगे और इसको जवाब हमें जरूर देना चाहिए। इसी के साथ, इसी दुआ के साथ कि पाकिस्तान की कौम जो है वो खुश रहे, आबाद रहे और इंसानी जानों का ज़िया जो है वो ना हो पाकिस्तान में, और पाकिस्तान हमेशा कायम और दायम रहे। इसी दुआ के साथ मुझे वरीशा परवेज़ को दीजिए इजाजत। अपना बहुत ख्याल रखिएगा। अल्लाह हाफिज।